बल्कि फरमो सही बुखारी खवाल शेतृशन अरहोर हदीस नंबर हज़रत आयशा रदी अल्लाह ताला अन्हा चरावी हदीस दपन ये वफात सब दे तो इस पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उमर फारूक रदी अल्लाह ताला अन्हु तुझ तलवार तमिस दुनु बर्दाश्त सदमे ये वन कि वफात सब दे कस पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एन क्या हो दपन मुस्तई मजबान कि वफात सब दे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बुतल तमिस गर्दन तलवार से मगर ये वोत ना होता नहीं माइट मुबारक हस कम सन्स पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अबू बकर सिद्दीक लज पाई के उमर फारूक रदी अल्लाह ताला छु यतकिन वनान दपन आय अबू बकर सिद्दीक रदी अल्लाह ताला अन्हु फहमदल्लाहु अबा बकर व असना अलैहि करुन रब सुन हमद कल अबा बकर सिद्दीक रदी अल्लाह ताला अन्हु तवच मुसलमान सोमद बन यल च कांटे दुआ परक ना अगर कर रब सुन हमद तंपत पर जी दरूद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तंपत में जो दुआ कुछ दुआ आसु मगुन रब करी कबूल यो श तरीक दुआ करनो वो रब सुन हमद बड़े किबरिए तंपत दरूद मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे तंपत करन दुआ ये मुसलमान अल्लाह ताला करी कबूल दपन अल्लाह ताला सुन हमद करन तंपत करन सना रब सुन तंपत क्या फरमो तंपत फरमो नस अला मन कान यअबुदु मुहम्मदन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खुशार गसुलो को खबरदार गसुलो को अला मन कान यअबुदु मुहम्मदन युस्तमज इबादत करान युस्तमज रब समझान मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तेरे सहाबत में रब समझन यह अकीद दुरुस्त कर मुसलमान खबर कास मज ज्यादा तूत कोरमत अत मज गोलो कर पैगंबर हिंदस मोहब्बत मज पैगंबरस कर रब्बस बराबर यह औलियान कर पैगंबर खोत वन उम्मतस मज गोलो कर यह सबक दिवान लेक्चर दिवान पोस अबा बकर सिद्दीक रदी अल्लाह ताला अन्हु हजरत उमर फारूक दे बाकियन असहाब रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तवचस वन अकीदा तबीयत अकीदा आस उलमत असहाब रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तो वशु वतस मुतलिक क्या श अकीदा असहाबन तो वशु वतस मुतलिक क्या अकीदा करमत बयान या हयातस मुतलिक असहाब रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सही गसासन इसके मुसलमान सही पार्टी ची इस्लाम मज कामयाब कामरान तुम मुसलमान ची कामयाब कामरान इमन तरीका सुयुस तरीक असहाब रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इमन अकीदा सुयुस अकीदा असहाब रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तिकाज फरमाओ रसूल सुनो तरक्तु फीकुम अमराइन बुशुस तो मज चीज त्रावन आ किताबुल्लाह रब सुन किताब बे सुन्नत रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ए मुसलमानों इस काल से मजबूती सां रटो ना उन दोन चीजन पर पक्यो कोई गुमराह करन बोल कर तो गुमराह यम साथ इतरे तो एक गुमराह दिस अगर तो कुरान संतनी दूर रटो वो तो पूछ रटो असहाब रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क्या फरमो तेरा अबू बकर सिद्दीक क्या अकीद छो उसमुदन साहबान अला मन कान यअबुदु मुहम्मदन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फइन्न मुहम्मदन कद मात याद थी इस इबादत करन पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम याद थे जो पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फइन्न मुहम्मदन कद मात मौतुक अल्फाज पर इस्तेमाल अबा बकर सिद्दीक रदी अल्लाह ताला अन्हु कद मात तहकीकन यकीकन यकीनन इंडीड वफात सदे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम याद थे जो इस इबादत करन पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एक साथ में सब दो वफात तो मिसामत पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुझे अकीद कत दुरुस्त करन मुसलमान वंच तल अच्छा हयात अकीद लेरन मुसलमान तल क्या साहब अकीद मौत मगर हयात में क्या अगर तुम हयात तुम रब्बस निश सच बरज़की जिंदगी बरज़ख मतलब वार देवार सच दुनिया पता के तुम रब्बस निश जनतन मज
तुम जिस्म मुबारक जमीन हुक्म दिन पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पैगंबर से टच करो यून मुबारक जिस्म रोजी तक ता कयामत यून रोच अल्लाह ताला से जनतन मज मगर याद थे तुमन चन दुनिया खबर कहीं के तुमन तमाम खबर उतना ये दुनिया में ये फरमो पान पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रवायत सुन्नन नसाई या बातिल किताबन मज फरमो पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आखिरत में आख जमात मुसलमानो इंसान आदि कौसर कोशिश दरूद पढ़न आदि कौसर चाहे मना मे सत याद के वो शौक सारे आदि कौसर चल मुसलमानो शौक चावना पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कौसर आब तम गई त्रेशी यम त्रेश बोगरावन जनतियन खतर पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मगर सा त्रेश कमन दिन मुसलमानो गो वुचो पन क्या सा कमन दिन तुम मुसलमान बनतो फरमो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बस त्रेश बागरावन जनतियन खतर पन्न उम्मतियन खतर मगर मेन अख जमात ये जहन्नमस कुन बकर सवाल कबल यम मन रब सद फरिश्ता ना जहन्नमस कुन पकनावन बकर मन सवाल यम मेन उम्मत यमो निक योर बस त्रेश बागरावन हिंद खतर बुदिम अत जमोज त्रेश मगर जवाब क्या वापस या रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तो युत काल दुनिया मज वन दीन तो वन इस्लाम मगर ये तम दुनिया द्राय यमो कर बिदात यमो कर खराफात यमो कर दीनस मज इजाफ यमो थोन सु दीन के नौजुबिल्लाह यमो बगैर शक्ल इस्लाम यमो कर एक्स्ट्रा दीन इसलिए चना से पता क्या पत यमो कुता कर दीनस मज हुरर यमो कर बिदात इसलिए छिमशीन कुल जहन्नमस को इस रवायत करन पान पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सब हयात मगर रसूल क्या फरमो दपन मे दपो बह वन तंगिज नहीं हो तिकाज मे पाई बह दिन कथन जवाब यन जवाब दी सूरह माइदा के हवाले हजरत ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम ये ईसा अलैहिस्सलाम प्रश्न रोब इस्लाम वातनो था दीन वातनो था दावत वातनो था सुबह रब कुरान सूरह माइदा के हवाले सुबह रब युत काल बह यमन मज अत्या नेरन युत काल बह यमन मज पत्ते द्राउस पत्म पता कि ईसा अलैहिस्सलाम पता नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कर सवाल ईसा अलैहिस्सलाम वन रब्बस दिस जवाब दपस युत काल बह मन मज मे वातो मन ता दीन पत ये बह द्राउस मन पाई तमो क्या कर रब चे वन पानस ता मन सजा दित यम जहन्नमस त्रावत या जन्नतस त्रावत यह नतामत क्या रब चे पानस ताम ये फरमो टोट पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दोपन इथ जवाब दी ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम तिथ दिन जवाब दिते रब इत काल बह दुनिया मज मे तीस कालस खबर मगर ये दुनिया मज द्रास मे पाई यमो क्या कोर गो हदीस तल द्राव कि पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मे पाई यमो कर बिदात यमो कर खराफात यमो बनो सु दीन युस दीन बयान कोरमुत पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और नतीजे क्या इन जहन्नमस कुन वन दपन शाह गो पैगंबर सम प्रजन पन उम्मती ना रसूल सम फरमो हदीस मज बह प्रजनावक एजाय वजू आन चमकान मेन उम्मती योतान वजू करान खोर छलान अत छलान बुत छलान कलस मसा कर बह प्रजनाव वजू औजार चमकन यून जिसम चमकन यपर वजू कोर्मुत तवे दप मेन उम्मती यह पहचान कि वजू औजार वजू अजसाम जिसम हिस्से चमकन वन जनतस कुन बाकी शर्म पता क्या यमो क्या कोर ये सवाल कर कर बिदार खराफात रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए दफा करियो नीव जहन्नमस कुन तवे मुसलमानो दीन तो थवन यू दीन पर बयान पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वह फरमो अबू बकर सिद्दीकन अला मन कान यअबुदु मुहम्मदन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम याद थो इस इबादत उस करन पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फइना मुहम्मदन कद मौत बेशक सब वफात पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मजीद क्या उन अकीदत दुरुस्त करने खतर वमन कान यअबुदुल्लाह याद थो इसमें इबादत कर
رب سنز ومن كان يعبد الله جسمي عبادت کرن تم سنز رب سنز فإن الله حي لا يموت مگر رب کیا چھو حی ہمیشہ روزن وول ہمیشہ زندہ روزن وول تمام کائنات فنا گسن واجن مگر رب سنز بڑائی کبرائی تم سنز ذات ہمیشہ روزن وول یاد تھو نانو اصحابو تہند عقید اگر تھی مز کس نا کران عبادت نوز باللہ پیغمبر صلی اللہ علیہ وسلم یاد تھو تم سن رب گزرو مگر اس عبادت کرن خالی أکس رب سن سہ الحی سہ الحی القیوم ون اس ون رسول صلی اللہ علیہ وسلم ونکہ زندہ تمن پہ وفات سپدان سہ کیا جواب دی ابو بکر صدیق یمن کرامن سہ کیا جواب دی تہندس عقیدس اصحابن ہندس گو یہند عقیدت وفات پتہ ہیک مدد کہیں تہ کرت سوائے حضرت اللہ جل شانہ وجل ذکرہ گو عقیدت گژھِ آسُن تمام مسلمانن تم پت کر قرآن آیت بیان ابو بکر صدیق رضی اللہ تعالیٰ عنہ پنی کلمات مکلوت ودت توحید کورک ایکسپلین مسلمانن اور انگیز تو تلوار پتھر کر عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہ اموتون احمد ایمان اس کلام پر انگیز ابو بکر صدیق رضی اللہ تعالیٰ عنہ ایون کے نعوذ باللہ تشبہ انتون موت سبدو پیغمبر سنستے کیا شنو حیات و عقیدت تھاون بطرو گردن انکاون اسلام اسنی سیلنڈر لکوٹ آشا گوڑا ہے یہ اصحابن ہند اصول ام پر سیلنڈر ام پر تلوار پر ان پتھر ام دب صحیح کت چونن ابو بکر صدیق غلط فہمی مزوسز بے تم کیا فرمو پائدو ابو بکر صدیق کو انکا میتن و انہم میتون سورہ زمر آیت نمبر 2 بے شک یا رسول صلی اللہ علیہ وسلم ربن چون مطلعن مجید اسمس انکا میتن بے شک یہ چا وفات چشی متصف ملاقات کرن یم سبت ان باقی منتی وفات منتی سبت متصف ملاقات یہ تو وقت پڑھنے کے ابو بکر صدیق کو مجید پر داخ آیت قرآن کلام مجید سورہ عمران العمران آیت نمبر 144 کیا ونک وما محمد الا رسول یاد تھیو محمد صلی اللہ علیہ وسلم چنکہ سوائے اک رسول اک پیغمبر قد خلت من قبله الرسول بے شک ام برونٹھ واریا رسول آمد شروع فرمان کلام اسمز پنس بے شک ام برونٹھ واریا رسول آمد مگر کونسند خاطر چھن ہمیشگی کی قد خلت من قبله الرسول افإن مات او قتل انقلبتم على اعقابكم اولوکو ابو بکر صدیق سے خطاب کرن اصحاب رسول صلی اللہ علیہ وسلم دپن چھ اللہ تعالیٰ چونن کلام مجید اسمز پیغمبر صلی اللہ علیہ وسلم اس آخر رسول امس برونٹ سوز ربن واریا رسول مگر کنس خاطر تھوک نہ ہمیشہ کی دنیا اسمز کی تکیاز ہمیشہ کی روزن واجن ذات چھ رب چھ اللہ تعالیٰ سن صفت رب سندن صفاتن من جس گلو کرے سہ کران شرک شرک مثال اخ قسم اس رب سندن صفاتن من گلو کرے حی القیوم چھ رب اے محمد صلی اللہ علیہ وسلم اس آخر رسول ان برونٹ گزرے وارا رسول اگر من وفات سب او قتل یا قتل کرنے یعنی شہادت کرن اسلام اس پر شہید کرن پیغمبر صلی اللہ علیہ وسلم تیل گژھو تو بتفر ربس اگر تو رب چھو یہ بنومت پاتی امس وفات امس سبد متصد ملاقات تو گژھو نوز بلا بتفر ربس یاد تھیو رب چھو ونن آیت مز یس بتفر گژھو ربس الا کابکم یس بتفر گژھنا تلپت فرد گژھنا ربس ہیکن کہیں کے ضرر واتنائیت یاد تھیو ضرر واتنائیس پنس عقیدس ضرر واتنائیس پنس پانس مگر امت پر ایمان چھنا تمن کیا ون پت اللہ تبارک و تعالی اللہ تبارک و تعالی کر رہے اس بیان وسيجزي الله الشاكرين